presented by Khushbu Music. डीजे अभिषेक केसरिया चुम्मा चाटी करत रहलू जाई के बसवरिया में जाई के बसवरिया में जाई के बसवरिया में कौन छौरा के संगे जाने सुतल रहलू अकबरिया में कौन छौरा के संगे जाने सुतल रहलू अकबरिया में कौन छौरा के संगे जाने सुतल रहलू अकबरिया में डीजे अभिषेक केसरिया रिकॉर्डिंग बाय धर्मराज स्टूडियो बलवाहर सहरसा। भइल बहाला सुनय छिनरो गौआ जवरिया में गौआ जवरिया में गौआ नगरिया में कौन छौरा के संगे जाने सुतल रहलू अकबरिया में कौन छौरा संगे जाने खेलत रहलू बसवरिया में कौन छौरा संगे जाने सुतल रहलू बसवरिया में डीजे अभिषेक केसरिया पप्पू राजा राकेश रसीला से मिले तू जालू लहरिया में मिले तू जालू लहरिया में मिले तू जालू लहरिया में।